जोरबद्दल धन्यवाद। सुंदर प्रकारेती हरिभक्त पारायण जेन जेन जसो जसो जमच वो प्रकारे जमारे छ। वा। शेतकऱ्याचा आपणाशी ठावे, इतराशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन। हावनी। से हुशार छा, सेच वेंडे छा। चेक हुशार, चेक वेंडे। कोनी कर? हा। सर, वेंडे म्हणजे आत कसे नाही? वेंडे कसे नाही आत? वेंडे बिंडे राहतच छेनी। छेनी। हा, बेटे जो आपण भजन्याचा। पण अतरा एक वैशिष्ट्य छ। हा। सर, हमारो एके तांडे कमीत कमी 50-50 कार्यक्रम एके तांडे। हा। आपणे साले हमारो सातवो कार्यक्रम। हा। हौस दकान जर तमार मुंडा मांडू करिया तो डबल हम तमेन कसे, हमेन कसे बोला। हनु काही छेनी। जेती देखन बोलणं लागत हमें। कोनी कर? हा। कारण संत महात्मा के, हा वा। कोनी कर? कारण भगवान नामेरो चिंतन करा। हा। ऊ भगवान एक असो छ। छनी। कोनी का आम्हाला अमोल को। हा। तेच भजना केरेचा जेर जेर हिसाबेती। देखो बचन। कोनी कर? हा। कारण भजन केरो भिया। हा। जय जगदंबा ज्वालामुखी। याडी। ऊ याडी। से केरेचा पेले चाय सेकंदी। से केरेचा। विश्व निर्माण करेवाळ याडी ऊ जगदंबा छ। छ। विश्व निर्माण करेवाळ याडी जगदंबा छ, हायनु केदेरेचा। फक्त केदेरेचा छ। सेवा भायान जन्मेन लावाळ ऊच ऊच याडी छ। तमेन हमेन जन्मेन लावाळ ऊच केरेचा। पण नेमका छ कुण ऊ? छ कत? वरो तो शोध लगावा लागेल कोनी सर? ऊ याडी कुणस? कुणस? आता निस्ता याडी दिस थोडाही काम भाग गो। बाप बी लागेनी हो ना। कोण बाप बी वियेनी? बाप बी तो बेट बेटा बी येनी। अरे काय वात छ बा? वा। हा? हा। छ भिया? छ, छ। कोनी क? प्रत्येक पद्धत। हा? हा। से रातभरेती गारेचा, जेर जेर हिसाबेती गायवाचा। हा। कोनी क? हा। फिर भजन केरोच भिया। हा। बेटा जाणो रे। ओ बेटा धुंडन लायवाचा। रातभरे माहिती। कोनी क? ओ बेटा। बता वो बेटा कुणसो छ? बेटा जाणो रे। आ बाप तो गमागो छ। हा। बाप गमागो। गमागो छ। हा। अन वो बेटा धुंडन लायवाचा। ओ? बेटा धुंडन। बेटा धुंडन लायवाचा। हा। आचो विषय काय पांडव प्रताप। हा। सुंदर प्रकारेती गाय। जेन आवो सो गाव। जेर जेर हिसाबेती गारेचा। हा। पण जनी सृष्टीच कोनी वेती। हा, हा। पांडव प्रतापच आयो कतेती। ओ वरब येनी सर बचू। हा, हा। वा, वा। जे आपण पांडव प्रताप गारेचा, हा। जन सृष्टीच वेती कोनी, जन तमाम कोई वेतेच कोनी, कोनी वेते। ओर आंगल थोडे पांडव प्रताप आवगो। हा, हा। ओर वरचनी भाऊ। हावनी। हा। आंगड्या सृष्टी निर्माण करू लागी। आंगड्या हम रचना करायची आहे। और संत के। नाही के। भावाचे लग्न बहिणीशी लावावे। चरण वंदावे बायकाचे। चरण वंदावे बायकाचे। हा। हा, जत्तोणी भाई बहिणीर वाया वेनी। वतेताणी तेरवी सफल वेनी। वत्ताणी भजन बी कळेनी। हा। आणि वत्ताणी बाप बी लाभेनी, बाप बी लाभेनी। करण भजन केरो, करण भजन केरो रे। बेटा दारो रे। बेटा दारो रे। बेटा ओर याडी विचारो ज्या। ए या। याडी? ए याडी। तू तो केची कला बाप, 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 कतच बस हमार बाप। एके पिक्चर कच। हा। एके पिक्चर मिथुन चक्रवर्ती कच। काई? माँ। हा। मेरा बाप बता। बता। नहीं बताएंगी, नहीं बताएंगी। हाँ? तो धड़क मार के मार डालूंगा करके। कोनी के? हाँ। वो तो बाप देखा। एक नहीं बता। हाँ। हाँ। बाप तो ऊच भिया। ऊच बा। जेन ब्रह्म केरेचा। ब्रह्म। आज वात छे। हाँ। जेन ब्रह्मकाळ केरेचा। हाँ। हाउ बाप ब्रह्म विष्णु महेश्वर निर्मिती कीदो सर। हाँ। पण जना ब्रह्म, हाँ, एक कमळेर फुले माईती जन्मो। हाँ। जना तपच कतरा युग कीदो तो। हाव नी। जना? तप कतरा युग? कतरा युग कीदो तो? तन मालूम काय गोविंद भिया? हाँ? भजन छे भिया और संत के, 13 कोटी पाप कट जाए। भजन करिए घड़ी। भजन आवडा सोपा छे चा? छेनी, छेनी। हाँ, भजन? ये सोपा छेनी। आवडा सोपा छेनी। छेनी। भजन तो ऊच है। ऊच है। कोनी का? हाँ। ऊच बेटा, हाँ। वो याडीन विचारो या, हाँ। जब कोई मार बापे शोध लगे लागे नी, हाँ। होता नी होटो आयो छेनी, होटो आयो। अरे बोले राणा। तप मांड दिनो। हाँ। तप मांडो। तप मांडो। पण मांडो कतरा वर्ष? हाँ। हो बी चाय। वो तो याची पॉइंट छे। तप मांडो। हाँ। मांडो कतरा वर्ष? कोनी का? अब आपण केरेचा भीमा नायक तप मांडो। 12 साल। सेवा भायान जन्मेला सर 12 साल। हाँ। धर्मणी आणि 12 साल। 12 साल। हाँ। पण हूँ बेटा, बापेन धुंडे सारू तप कतरा वर्ष मांडो? मन आवडा जरा मागे। कसे? धुंडन। हाँ। हाँ, हाँ। या, हाँ। अदराज कोनी। काय रे? पण तू याडी बेटान केरी छे। केरी छे। जना याडी केरी छे बेटान। वा, वा। लाभेनी तारो बाप रे सोना। अरे लाभेनी रे बेट्या। मत धुंड, मत धुंड, थाम राजा। तार बापेन मत धुंड के लागो। तार बाप काई तोन दर्शन देवाळो छेनी, तार बाप काई आयवाळो छेनी। छेनी, छेनी। आणि एवढी तो ब्रह्म के दिनो तो सर। हा। एवढी? ब्रह्म के ब्रह्मकाळ के दिनो तो, ब्रह्म कोनी, ब्रह्मकाळ। ब्रह्मकाळ। हा, ई तो एकच बाप, बाप घणे छे। हा। बाप काई एकच काई सर, खूप बाप छे। बापेन देखेवाळा छा, कुकु बाप लाभोच बा। हा। कुकु बापेन देखेवाळा छा। आप सृष्टी रचना वेरी छा। हा। हा। बापेन एक ई बाप ब्रह्म विष्णु महेश निर्मिती लावाळो, ई ब्रह्मकाळ। हा। कोनी का म्हणजे आजी आंग बाप छे। ये आंग बाप। आजी आंग बाप छे। हा। पण अभी जीव केरे छा सर। ई नाशिवंत देह छे। हा। ई 3.5 हातेर देह छे। हा। म्हणजे देह माई नेमका जेन जीव केरे छा जीव। हा। ये ना? जीव। जीव केरे छा। हा। पण ई जीव नेमका आयोच कतेती? कतेती आयो? जीव? आई मासळी मिसळी माईती। कती आदमी कोई पे? हा? पण आजी ऊ भगवान एक खेळ्याच भिया। कसो छे? ऊ? वेगळो छे। आजी एक वेगळो छे। हा। कारण भजन केरो छे। हा। देव कसो छे? हा, हा। देव कसो छे? देव कसो छे? 16 बेटान जन्म दिनो। मी देव पावयाशी गेलो। माझा मीच देव झालो। पण आबू देवच कतरा को नकरावं, वरोज काही शोध लागरो कोनी। देव कसो छे? हा? 16 बेटान जन्म देरो छे। भिया, हा। मार दादा भजन किदो तरी मेळ लागो कोनी। हा, हा। सर, मार बाप भजन किदो तरी लागो कोनी। हा। अब मैं भी तमार देखता 4-5-10 सालेती भजन कररो छु। हा। अब मने मेळ लागरो कोनी। हा, हा। पण आबू छच कसो वरोज मेळ छे जा। छेनी छे। ओ देवा चले नकारा। पांडव प्रताप केरे छा, सर। आजू आज पांडव प्रताप गावा। हाव। पण काई काई वो म्हणजे वाते छे, हाव नी। वो घणी कठीण एरी छे। हाव। अब हम केरे छा भिया। हाव। द्रौपदा, हाव। पाच पांडवे वीर। सर बरोबर छे नी? हाव। पण नेमका द्रौपदा पाच पांडवेरो भरतारच कु किदी? आज देखा, आज सर देखा कलियुगेर माई। हाव नी। एखादी जणीन समजा पाच धणी जर कराय, हाव। तो करिये काई सरू? करे नी। हा, हा। पण द्रौपदा नेमका काई कारण ती पाच पतीरो संसार किदी? कोई वाते पॉइंट छे। आणि केदी म्हणजे येताच काय? बेनी। हा, पशुदेव, जेन 16 माईरो एक, 16 माईरो एक। एक। हा। अन हाऊ किदोच रचना। हा। हा, हाऊ किदोच रचना। 15 काही तळ्या पोहेन। हा। ऊच भिया। ऊच। भारी खेळ्या छू। हा। कारण संत पुरावती नाही एवढी याची। काय के? हा, हा। मी देव पाहावयासी गेलो। माझा मीच देव झालो। माझा मीच देव झालो। हा। पण ऊ देव। पण नेमका, हा, देवेर उत्पत्ती कतेती, हा, जीवेर उत्पत्ती कतेती, आणि सृष्टी निर्मिती कतेती। हा। येर विचार करा, येर विचार। करण भजन केरो, करण भजन। येर निर्मिती तू काय किदो? हा। हमार भरती होईनी। असं, येर निर्मिती ये करू करे भामेन कोण द्यावा लागेल? हा? आणि छेनी रे भिया, अब देवी वा काय आज बेटो कोण द्याव? तमेन पेली फेरीन दे दिने। अब 8-10 महाराजेन देर सको तो काय उंदुरकन काय खदान बिदान शेचा? उंदुरकन। महाराज येऊ कन? महाराज येऊ तो दिल के एक कार्यक्रम में देतो आपण। म्हणजे? हम तो देवा कोनी तो होतील क्या उंदूर कसे दिए? हा? पूर्ण कार्यक्रमच घाटे में तुम्ही आज येरो। हालो काही छेनी रे। गबेश भिया तू। हा, हा। कोनी का? हा। हा, आम्हाला मग को। हाव नी। सेवाभाया विषय गायो। हा, वा। कोनी का? वा। सुंदर प्रकारे गायो। हमारो गंगाधर महाराज भी सुंदर गायो। हा। हमारो मामा भी सुंदर गायो। सुंदर। सेवेन आचो गारेचा। आचो, आचो। कोनी का? हा। पण एकमेव असो। हा। कोनी का गोरमाटीरो संत छ, हा। न भूतो न भविष्य। हाव नी। न भूतो न भविष्य। भविष्य। हा। कोण दोष छेनी, भोटो छेनी। अब केरेचा सर, वो भी बात में पॉइंट छ। हाव नी। नेमका सेवाभायान शंकर को अवतार। हाव। सेवाभायान शंकर। सर रातेती केरेचा। हा। शे भजन्या वेंडे वेगे। हा। सेवाभाया शंकरेर अवतार छ बा। पण छ कु? हम एकही वातेर खुलासो करन दानी। वांगेर आईस ना के देस। हनु कोनी केरो भिया। हा। सेवाभाया शंकरेर अवतार कु छ? कु छ? कोनी कर? हा। केवा ते उमी पॉइंट छ। छनी। हा। हा, हा। कोनी कर? वा। कारण भजन केरो छ। हा। अरे, जतोणी आम्ही एकमेकेन प्रेम दानी, हा। आणि प्रेम लानी, हा। होतानी भजन कळेनी, भजन। कळे। करण भजन केरो, करण भजन। केरो। प्रेम वेगो, प्रेम वेगो, प्रेमेती काही वे जावच। बकळे जाव। प्रेमेती? बकळे जाव। काही वे जावच। हा। पण तारी मारी करेती। वेनी। हा, वेगो रे, वेगो। वेगो। हम देखरेचा। तारी मारी करेती तारण मारो, तारण मारो, धिंगाणो वेगो तो लोक। वेगो भिया, भाई भाई रो धिंगाणो वेगो सर, आपण कत काही छ। अरे रामायणेर वात करेचा। रामायणेर वात। शे रावणेर वात करेचा, रावणे कन अतरा अतरा सोनो वेतो। सोनो वेतो। हा? जेरकन इंद्र सरीको बेटा रे। हाव। जेरकन? इंद्र सरीको बेटा। इंद्र सरीको बेटा, इंद्रजिते सरीको। अरे केरेचा। इंद्रदेवेन 14 वणा हराय तो कचू। हाव। आवडी ताकद रे बजो मनक्यान अभिमान करेन काय हरकत छ? हाव नी। हा? पण देखो, हाव। जना भी भाई। जना भी वैरी कोण रे? भाई। वैरी कोण? भाई। सर, भाई कतराई बेईमान भी है। हा। भाई कतराई बेईमान रे। कतराई वैरी भी है। पण भाई कंती भाई दिलो कनाई वेनी। भाई, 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 मन अनुभव छ। काय? मन अनुभव छ, मन। काही वेनी? भाई कंती भाई तुझो वेच वाळो कोनी। म्हणजे? चाहे मन आता हेट होता मारना के तरी चालत। बस कोण करत? आपण दोई भाई तुझे आबे काय हुए तेच कोनी। हा। पण घोळ वेगो नाही भाई। केदी? पंतप्रधान नाही। ए, गबेस पंतप्रधान का? हा, हुई कडे नी काय बडा। हानु काही छेनी भिया? हा, हा। पण रावणेन मारे सारू हात विभीषण रो रे। हावा। अरे भाई, कतरा भी दुश्मन जरी भी है, तो रामेन न के, रामेन सल्लाच न दे रे विभीषण। हाव नी। हा, भाई, कतराई दुश्मन आज भी रहता, आज भी। हा। आज भी रहता। हा। कारण कतराई भाई पिवाळो रहता। हा। तरी भाई, भाई नंतर रकाडाचं कोनी सर। म्हणजे? कतराई गरीब भाई रहता। हा। सर जरी मास्तर भी है। हा। और भाई जतराई भी समजा गरीब जरी भी है। हा। तरी भी हा। तमेन घडा जको दे दो, बस म एकलो पुण्यतिथी करू चुकर एकलो मास्तर। म्हणजे? हा, पत्राचा आधार। हा? हा। कोनी का? वा। पण ऊ भाई एक वेगळोच रे। ऊ भाई वेगळो। हा? हा। घणो भजन केरो भिया। हा। प्रेम वेगो, प्रेम वेगो, प्रेम वेगो, प्रेम माया। वेगो। हा। समाजेर देव वेगो। वेगो नी। समाजेर देव वेगो। अबार हमार अमोल महाराज रो हुकार्या केरो तो भिया। हा। सेवाभाया कन 3755 गावडी र। हा। तो बुझो माई सांड्या बिंड्या वेते कोनी। हा। सेवाभाया। हा, सांड्या बिंड्या येते कोनी। कोनी। हा, खर वात छ। हा? पॉइंट एक वात छ, पॉइंट। हा, खरंच वात छ। हा। सांड्या विये बी, हा। तो सेवाभायार पोथी माई लेखन छेनी की अतरा सांड्या वेते करन। हा। हा। सेवाभायार पोथी माई। हा। अरे, भजन चाले तो बापू। सेवाभायार पोथी माई, वा। 3755 गोधनेर विश्लेषण छ। खरी। पण एक ग्रासारो विश्लेषण छ, पण दुसरे सांड्यारो विश्लेषण छेनी। छेनी, पण अतरा निश्चित छ। हा। जे जंगी भंगी कचा। हा। जेन? जंगी। एक जंगी। एक जंगी। दुसरो भंगी। दुसरो भंगी। तिसरो भुक्या। भुक्या। भगवान दास लावडिया। हा। येरकन 32,000 ग्रास्या वेते। 32। गावडीरो विश्लेषण होई पुरा नेमची गावडी कतरीकी वेती। हा। सर, हा। आमचा संस्कृती तिथे, हा। एक जंगी, एक जंगी। दुसरो भंगी, दुसरो भंगी। तिसरो भुकिया, भुकिया। भगवान दास लावडिया, हा। येरकन 32,000 ग्रास्या र। हा। बस गावडी कतरीकी वेती येर अंदाजो छेनी। छेनी, छेनी। हा, हा। हनु विश्लेषण वच भियाऊ। वच नी। कोनी कर? हा, हा। पण जिलक्या भियान एक वात केदू छु। हा। रिस मत आय मार वातेर, म तार बेटा सरीको छु। हा। सेवाभाया बद्दल। हा। सेवाभाया बद्दल, हाव नी। रामराव बापू बद्दल, हाव। किंवा बंजारा समाजे बद्दल, हाव। कोई भी आपण तो करायच नाही, हा, हा। पण कोई भी, हाव। एक तेड वात भी जरी किदो तो वात सहन न करेन चाय। हा। आज देख रे छा, हाव। एक मराठा, 1 लाख मराठा। हाव। अरे एके संते, एके अभंगे पर कोरी कोर रातभर भजन करलं सर। करलं तरी। हम सेवाभाया जर एक भजन गाए, तो येते हमारो कोई उठन ताई केत असतो, सेवाभाया, सेवाभाया। काई करे छो? काहीतरी दुसरो विषय लगाव, काहीतरी दुसरो विषय लगाव। काहीतरी दुसरो पुराण लगाव। लगाव। अरे, एके अभंगे कोरी कोर रामकृष्ण हरी मंत्र हा शिवाचा न म्हणती जो वाचा। रामकृष्ण हरी, हा। रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी। जरा आरतीन बसा पंक्तीन करण कसो। अतरीच वात। हो नी। कतच बस हमारो वजन। लेकरो कोनी काय सोमवारी कंती सारखी पंक्ती चालू झाली। हा। चालू चुकून। करण भिया, प्रेम केली सामकायानी। लवारी रो दूध काढी रे प्रेम, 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 प्रेम। याडी सामकी याडी, हा। लवारी दूध काढी कना? कना काढी? लवारी दूध कना काढी? कना काढी? कना काढी? कना? हा। जर सेवाभाया कन, सेवाभाया, जेताभाया कनती कोरो भोजन मांगो सर। हा। एवा ये पोथी माई लेखान छे इजा। पण जना, हा। सेवाभाया। सेवाभाया जेताभाया को जती। जती। मन आज कोरो भोजन चावच। मन आज कोरो भोजन चावच को लागो। हा, जना। अन हाऊ ताकद जेताभायार माई न र। जना जेताभाया निवांत बेसगो। दुचित वेन बेसगो। दुचित वेन बेसगो। विचारेर माई बेसगो। जना मोट सामकी याडी आई। सामकी याडी आई। दामा मुडेन की दामा। हा। अरे जो। वा। आज काई संकट छ जको पूछन आजो। आज तारे जती काई संकट छ जको पूछन आजो। जना जेताभाया को। हा। सेवाभाया मन सपनेम कोरो भोजन मांगो छ। अरे हाऊ किंवा मारे छेनी। छेनी क लागो। अतरीच वात सामकी याडीन लागी सर। सामकी याडी जना की। सामकी याडी जन जेताभायान की। पतिदेव, हा। चिंता करे गरज छेनी। हा। कोरो भोजन म करावू छु। ये सामकी याडी कच, बेटी जरी सामकी याडी। हा, हाई बी सामकी याडी कच। ये सामकी याडी कच सर। बदल कतरा सर, विचार करा। तरी सामकी याडी केरीच गोई बिया। हा। पतिदेव। हा। तो चिंता करे गरज छेनी। हा। ये ती देरो ये तो अडाई ती वटा। हा। डबल कोयता चलावूच करी। हनु छु। डबल कोयता चलावू। पण सामकी याडी की भिया। काई की? सती सामका जेता लालेन केरी रे, भोरा माता करता रे। उमरी अरे गो भोजन बनाई रे। भोजन लगाई सेवा लाले। सर, सेवाभायार पुराण हमेन पोथीर माई लाभ जाय। हा। पण ये जेताभायार पुराण ये फक्त हमेन रामावत कुळेर लोक मुंडेती सामळेन मळीये। हाव नी। हमेन रामावत कुळेर लोक मुंडेच मुखेती सामळेन मळीये। हा, हा। सेवाभायार 36 हजार पोथी माई तो देखली हम, सेवाभायार राई राई वाते कळ जाय। हा, हा। पण खरो तपोवनी जर वियो तो फक्त गोरमाटीर माई जेताभायार। हाव नी। अरे चारी वडीती लकडा लगान आग्यारीर माई बेसगो। हा, हा। एकदम सेवाभाया केन लागो, एकदम दामामुड केन लागो जती। हा। सेवाभाया, सेवाभाया, सेवाभाया करीच कला, कते छ तारो सेवाभाया? आवडी धुणी छेत्रीच कलागो। हा? आवडी धुणी छेत्रीच। हा। आणि माई बेटोची। अंगार माई बेटो तो अंगार छुटेनी। छुटेनी काही जरात न। जेता भायान को दामा। हा। छुटाचा कोनी, माई आंगळी तो घालन दे। जन दामामुड आजमाय सर। आंगळी घालन दिटो। दामामुड हात घालन ताई दिटो रे। एसी जसे फवारा चालत वसे माई फवारा चाल रे। बाहेर फवारा वागेरी माई चाल रे छे। आवडा सत्व रामा पुळेम छ बडा। आवडा भगवान यो गोरमाटीरो छ रे। हा, हा। ए भिया। वा, वा, वा। कारण भजन केरो छे। हा, हा। काई कुमारे मनेती सेवाभाया रे। काई कुमारे मनेती रे। ए भिया। हे भगवान, जेन जसो चावो जसो बुद्धीन देवाळो तू छी। तू छी नी। सेर बुद्धीन चालना करेवाळो तू छी। हा, काई कुमारे मनेती रामराया रे। सेन ज्ञान। तारे कनेती। बुद्धीरो भांडार प्रभु। तारे कने। जेन जसो चावो वसो। देची रे ज्ञान। आज ज्ञानीन वाट वतात सेवाभाया रे। सेन ज्ञान तारे कनेती। पण वेरोज कसो मालूम छे भिया? कसो वेरोज? काय केरो छु? का? सर वेरोज कसो? हा। हा? हा। एक छोरा 1 ते 5वी ताणी। हा। मेरिटेम लक्ष्मी नाईक तांडे फर्स्ट आवगो। आवगो, आवगो। छोरा? एक number. Meritem first आवगो। हा। जन हमार तांडेवाळेन वाटो और बापेन वाटो। हा। छोरा नातर काढेनी पुरे निकल लागो। एन औंढान वाट लगा देणो। छोरान खांडेश्वरी माई हमारो सर छे। हा। अन वो तो 1 ते 5 ते 10वा वर्ग वो तो शिका लेणो। हा नी। छोरा 5 ते 10वा वर्ग मेरिटेम माई फर्स्ट आवगो। 10वा मी कला मार तांडेर छोराच करेन ताई एक नंबर पास कर नाको। Sir meritem pass कर नाको। पण आजी बापेन वाटो। हा। अबे औंढाती भागे निकला को, हिंगोली वाट लगा देणो। हा, छोरान हिंगोली वाट लगाय, 11वी 12वी होत हुई। 12वी पेपर देना को। हा। घर आवगो। आवगो। उन्हाळेम थांबो, थांबो। हा, बरं। आणि निकाले टाइम छोरा हिंगोलीन चलेगो। चलेगो। जना ओर आंग आंग बाप जको चौके माई काई करो। काई किदो? डीजे लेन ताई नाचरो गोविंद भिया। हा। डीजे लेन नाचरो। हा। अन छोरा एक आवळे पडती चलो आरो। हा। एक आवळे पडती। आरो। आरो। हा, हा। अन बाप छोरा बापेन केरो। काई? बा। हा। बा। बा, बा। तारो बेटा। तारो बेटा। 100 पैकी 100 टका मार्क लेतो वेतो तो तू काई करतो कला। हा, हा, हा। जना बापरेन को बेटा। हा। तू जर 100 पैकी 100 टका मार्क लीधो वेतो। वा, वा। तो म गलीन वेंडो वेन फरतो कला वो। हा। जना छोरा रेन केन लगो। हा। बा। बा। तू वेंडो वे जाईस करन म नापास वेन आई चुर कला वो। परिस्थिती असं छे। हा। एक तो पगेती चाले देरे कोनी, वाहने माई बेसी देरे कोनी। हा बरे। आणि खेळ वेरो। हा, अमोल आम्हाला सुंदर, अमोल महाराज सुंदर गायो। गायो। शिक्षण वाघिणीचे दूध आहे. जो कोणी पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. जो कोणी पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. पण आवाज बेटे जन गुरगुरे करे छी जा। कोण साहेब? अब ये टोपी बिपी वाले सर, अब 60, 70, 65 वर्ष, 50 वर्ष रांगेरच छे। हा, हा। कोनी कर? हा। पण हा वात को जको खर्चो देवा गुरु को शिको शिकावजो। शिको रात घडावजो। शिके जेर साजी पोळी। हावनी। न शिके जेर चलेगी नी टोळी। चलेगी। लक्ष्मी नाईक तांडो 50 टका ठालो सर। केती? 50 टका छे। हा? 75 क। कोनी रे, 50 टका छे रे। म्हणजे 50 टका चले वजन 25 टका आणो जाणो करो। हनु छे नी भिया, आता 50, 40 टका कर्मचारी छे। नाही, नाही, बरोबर छे। हा? हा, आज 50 टका लोक कर्मचारी छे। आवडा सोपा तांडो छे जाई। कर्मचारी पण एक रोज मास्तर भजने अंदर। ए, सरे नावड छे। हा। हा, हा। जे नावड छे, ओन सवड छे, करन भजन केरो भिया। हा। काय कुमार मने। काई? देखो रे गोरमाटी। देखो रे गोरमाटी। सात पिढी माई असो लाल जन्मे नाय। एक दन लाल असो आय। कोनी कर? वा। उ रामराव बापू। उ रामराव बापू। सातवी पिढी माई जन्मे नाय आयो। आयो नी। उद्धार कीदो समाजेरो। उद्धार कीदो। मालामाल कीदो। हाव नी। कोनी कर? वा। कारण वेळेरो बंधन छ, सूचक उभरगोच भिया। हा। हा। हे नाही एकल्याचा खेळ। म्हणून जमिवला मेळ। म्हणून जमिवला मेळ। हा। अतरा बोलतो, मारो कार्यक्रम मार पुरता आतच रेजा। तारे। वा, वा, वा। कारण डोंगर फुला। बोल, बोल। हिंडी रे बाप।